जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अलकरहा न्यूज चैनल छत्तीसगढ़ में। कैमरामैन बुधियारिन के डौका के डौकी के साथ मैं हूँ कन्याकुमारी। मोर नाम हे सुकुमारी। मन सोचत होइहा बुधियारिन के डौका कहाँ गिस, त बुधियारिन के डौका दारू पी के बेहोश हो गे। संगवारी हो, अब आप मन सोचत होइहा कि मोर हाथ में माइक के जगह मेकअप ब्रश का करत हे, त मेकअप ब्रश एकर बर, काबर कि बीच बीच में पाउडर लगाए बर लगथे, तेकर बर मैं मेकअप ब्रश धरे हूँ। त संगवारी हो, अब आप मन सोचत होइहा कि मैं करिया टी शर्ट काबर पहने हूँ, त करिया टी शर्ट मोर फेवरेट हे, तेकर बर मैं ह करिया टी शर्ट पहने हूँ। त संगवारी हो, अब आप मन सोचत होइहा मोर गाल में अइसने फालतू बात करबे त मैं कैमरा ल पटक के चल दहूँ। त संगवारी हो, चला आगे काम के बात करथन। तो संगवारी हो, आज हम बात करबो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रोटी चीला रोटी के बारे में। का होथे चीला रोटी, कइसे बनाथे चीला रोटी अउ कइसे खाथे चीला रोटी। तो चला संगवारी हो, आगे हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के मनखे मन से चीला रोटी के बारे में। तो संगवारी हो, आगे हमन ला दिखत हे एक झन चाची, जेकर से हमन बात करबो चीला रोटी के बारे में। स्वागत हे आप मन के अलकरहा न्यूज चैनल में। त आप मन चीला रोटी के बारे में कुछ बतावा। मोर संगवारी के बन ल निंदे लागत बता हाँ। त संगवारी हो, आप मन देख सकथो, ए काकी हमला चीला रोटी के बारे में कछु नहीं बताइसे। हमन आगे चलथन, हमन ला कोई ना कोई जरूर मिलही, जे ह चीला रोटी के बारे में हमला सब कुछ बताही। तब तक के लिए आप मन बने रहो अलकरहा न्यूज चैनल छत्तीसगढ़ में। कैमरामैन बुधियारिन के डौका के डौकी के साथ मैं हूँ कन्याकुमारी, मोर नाम हे सुकुमारी। संगवारी हो, फाइनली मोला दिख गे हे एक झन अउ काकी, जेकर से हमन बात करबो चीला रोटी के बारे में। त चलो चलथन काकी के पास अउ जानथन चीला रोटी के बारे में। जय जोहार काकी, स्वागत हे आप मन के अलकरहा न्यूज चैनल छत्तीसगढ़ में। कैमरामैन बुधियारिन के डौका के डौकी के साथ मैं हूँ कन्याकुमारी, मोर नाम हे सुकुमारी। त अब आप मन सोचत होइहा कि बुधियारिन के डौका कहाँ गिस, त बुधियारिन के डौका दारू पी के बेहोश हो गिस। का बताओं दई, हमर ह तो पानी ला पी के बेहोश हो गिस हे वो। तो संगवारी हो, लगथे एह फेंकुलॉजी हे, त चला एकर से जानथन चीला रोटी के बारे में। जल्दी जल्दी बोल दई, का बोलना हे, मोर बड़ बूता काम हे। त काकी, हमन ला आपसे जानना हे चीला रोटी के बारे में। का होथे चीला रोटी, कइसे दिखथे चीला रोटी, कइसे बनाथे चीला रोटी अउ कइसे खाथे चीला रोटी? अतेक सारा सवाल के जवाब तो मैं अपन स्कूल के परीक्षा में दे हंव, त तोला काबर दिहंव? काबर कि हमर पास हे कैमरा। कैमरा? कैमरा के आगू में तो मैं कुछ भी बोल सकथंव। तो संगवारी हो, आप मन भी देख सकथो, कैमरा के सामने कोई भी कुछ भी बोले बर तैयार हो जाथे। तो चल, अब हमन जानथन चीला रोटी के बारे में। तो काकी, अब आप मन बतावा, का होथे चीला रोटी, कइसे दिखथे चीला रोटी, कइसे बनाथे चीला रोटी अउ कइसे खाथे चीला रोटी? गजब आदमी है यार। गोल होथे चीला रोटी, सादा रंग के दिखथे चीला रोटी, तावा में बनाथे चीला रोटी अउ चटनी में खाथे चीला रोटी। अतने बड़े न्यूज चैनल के सामने में अइसने बोलबे वो? विस्तार से बोल, विस्तार से, एकदम अच्छा से बता चीला रोटी के बारे में। अइसे का? मैं तोला रकम रकम के चीला रोटी के बारे में बतावां ही नहीं, बना के खवाहां भी। चल मोर संग में। संगवारी हो, फाइनली हमला चीला रोटी के बारे में सब कुछ जाने के मौका मिल गे हे। ओ चाची बोले हे, वो हमला रकम रकम के चीला रोटी के बारे में बताही अउ रकम रकम के चीला रोटी बना के खवाही। त चलो चलथन काकी के घर। इतना लंबा चौड़ा बकवास करे के बाद अब फाइनली हमला जाने के मौका मिली चीला रोटी के बारे में, वो भी रकम रकम के चीला रोटी के बारे में। रकम रकम के चीला रोटी कइसे बनाथे दे? अरे, ओही त हमन ला बताना हे। त कइसे बनाथे? अरे, ओही त हमला बताना हे। मैं मतलब बोल डारे हंव, हमन रकम रकम के चीला रोटी बनाथन अउ बना के खाथन कहिके। ते अभी तक ले ऊपर नीच गे हस ओ? ऊपर? काहीं नहीं कहत हे, आप मन जावा ओ पार बैठा, हमन रोटी लेके आवत हन। तो संगवारी हो, एमन हमन ला ओ पार जाके बैठे बर बोलत हे, त चली ओ पार जाके बैठी अउ चीला रोटी के इंतजार कर। लेकिन बनाथे कइसे? अरे, त ओही तो बताना हे, लेकिन कइसे? कुछु नहीं जाना रे तुमन, चार झन त चार रकम के चीला रोटी नहीं बनी। चला बताहां मैं तुमन ला। तो संगवारी हो, अब हमन आके बैठ गे हन ओ काकी के घर में, अउ थोड़े देर बाद में बताहां आप मन ला का होथे चीला रोटी, कइसे बनाथे चीला रोटी अउ कइसे खाथे चीला रोटी। तब तक के लिए आप मन बने रहो हमर न्यूज चैनल में। संगवारी हो, फाइनली हमर इंतजार के घड़ी के सेल ह सिरा गे हे, ओ काकी चीला रोटी लेके आ गे हे। त चला हमन देखथन चीला रोटी काला कथन चीला। तो संगवारी हो, जैसे कि वो काकी कहे रहिसे रकम रकम के चीला रोटी के बारे में बताहां कहिके, तो चला देखथन पहला रकम के चीला रोटी। मोर सामने रखा है पहला रकम के चीला रोटी, तो चला देखथन अब एला। आप मन भी देख सकथो संगवारी हो। तो संगवारी हो, हमर सामने हवय मोटा रोटी से भी ज्यादा मोटा चीला रोटी, जेला लइका मन खाना पसंद नहीं करे। सियनिहा मन आधा कुटी खाथे तो उनके पेट भर जाथे, अउ घर के माईलोगिन मन काम बूता उसराए बर अइसने रोटी बनाथे। तो चला संगवारी हो, देखथन आगे थन दूसर प्रकार के चीला रोटी ला। संगवारी हो, मोर सामने रखा है दूसर प्रकार के चीला रोटी है, जेला देख के मोर तो बोलती बंद हो गए, पर मैं आप मन ला भी दिखाना चाहत हूँ। दिल थाम के बैठ जाओ, कहूँ आप मन ला हार्ट अटैक ना आ जाए। तो चला संगवारी हो, देखथन दूसर प्रकार के चीला रोटी ला। एह चीला ए कि ओकर पीला ए? मोला तो कुछ समझ नहीं आत हे, लगथे घर में चाउर पिसान ह खतम हो गे रिहिस, तेकर बर मन अइसने चीला बनाए हे। तो संगवारी हो, दूसरा प्रकार के चीला रोटी ला हमन देख डारेन। अब हमला देखना है तीसरा प्रकार के चीला रोटी ला। चला देखथन अब कौन सा नमूना आने वाला है। गजब बेइज्जती है। तो संगवारी हो, हमर सामने आ गे तीसरा प्रकार के चीला रोटी। तो चला देखथन तीसरा प्रकार के चीला रोटी ला। तो संगवारी हो, ए हरे पारदर्शी चीला रोटी। अइसने चीला रोटी बनाए में बड़ मेहनत लागथे। रोटी ला बनाए के बाद ओला कुतर कुतर के खाए बर लागथे। धन्य हे वो मनसे जे अइसने चीला रोटी बनाइसे। चला देखथन अब चौथा प्रकार के चीला रोटी ला। तो संगवारी हो, आप मन देख सकथो चौथा अउ आखिरी प्रकार के चीला रोटी ला। एकर बारे में मैं का कहूँ, मोला कछु समझ नहीं आथे, तेकर नहीं कहूँ कछु, आप ही मन कमेंट करके बताहू ए चीला रोटी के बारे में। संगवारी हो, अतना सारा चीला रोटी देखे के बाद ये पता चलिस हे कि एमन के घर में कोई ले चीला रोटी बनाए नहीं आए, एमन बस फेकोलॉजी है। हमन नहीं जानन त तहींच बना डार ना। हाँ, ते बना, हमन देखबो। हाँ, हाँ, ते बना। तो ठीक है, अब मैं बनाहा चीला रोटी, और मैं जो चीला रोटी बनाहा ओकर तीन ठा फायदा भी है। तो चलो कुछ देर बाद मिलथन और देखथन मोर बनाए चीला रोटी ला। संगवारी हो, लो हाजिर है मोर हाथ के बने स्पेशल चीला रोटी। अइसने रोटी पूरा बेकार, हमरो ले बेकार, पूरा समय बर्बाद। तो कछु नहीं होइस, हमर नोनी के यूट्यूब नहीं मत देखिए। तो संगवारी हो, आप मन सोचत हो मोला चीला रोटी बनाए नहीं आए, तो आप मन बिल्कुल गलत हो। मोला चीला रोटी बनाए आथे और मैं अइसने चीला रोटी बनाथों। चीला रोटी के तीन चार ठा फायदा भी है सब। तो संगवारी हो, सबसे पहला फायदा ये कि आपके घर के मन कभू आप ला चीला रोटी बनाए बर नहीं कहे। ये बड़ी अच्छी बात कही आप। दूसरा फायदा ये, चीला रोटी ला तोड़ के खाए में जो मेहनत लगथे, वो मेहनत आप मन ला करे बर नहीं लगे। तो संगवारी हो, तीसरा और आखिरी फायदा ये कि आप मन ला चीला रोटी बनाए नहीं आए, फिर भी आप सब ला बोल सकथो कि आप ला चीला रोटी बनाए आथे, जैसे कि मैं करथों। मोला चीला रोटी बनाए नहीं आए, लेकिन मैं सब ला बोलथों कि मोला चीला रोटी बनाए आथे, अउ अइसने टूटा फूटा रोटी बना के सब ला खवा दे। एकर बनाए रोटी ला एकर अलावा कोई नहीं खाए, टूटा फूटा रोटी ला कौन खाही? खत्म। तो संगवारी हो, आखिरी डोले ले ध्यान मत दा, अपन दिमाग ले डिलीट कर दा। अउ अइसने अलकरहा अलकरहा न्यूज देखे बर हमर न्यूज चैनल में बने रहिहा। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? अउ वीडियो कैसे लगिस आप मन ला? उतना खास तो नहीं बनाए, लेकिन आप मन अपन टाइम निकाल के मोर वीडियो ला देखथा, ओकरा बहुत बहुत धन्यवाद। अउ मैं लेट लेट से वीडियो अपलोड करथों ना, आलसी हो गई हूँ, पता है, जल्दी जल्दी नहीं करन, लेकिन अब ट्राई करहां जल्दी जल्दी वीडियो लाए के। आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो ला लाइक कर दहू। जय जोहार।